जा बताओ, जैसे अगर कहूँ को बुलौआ आ जात तुम्हारे लाने। तो? तो जा बताओ, बुलौआ होत घंटा खांड़ को, तुम 12-1 बजे न आवती। तुम हो सिर्री। का अगर बुलौआ होत तो रात भर होत ना भाई गाना बजाना, सो सुबह आने परे। इमें सिर्री की कौन बात? तो तुम्हें का पता? जब लेट लाट आओ तो पूछे नहीं कि कितने गई। नहीं तो तुम हो ही ऐसे पागल, के पूछत हो ऐसे सवाल। तुम एक काम करेंगे, संग चलबू करे, सो देखत रहेंगे खड़े खड़े। हाँ। तुम बुलौआ कैसो हो? तुम करो, हम देखें। हाँ। बुलौआ। तुम्हें तो पता पड़ जाए कि हम कैसो करत बुलौआ। सुनो। सुनाओ। अरे कई घरन के करे बुलौआ, भूली रही तैं बतेसन मेरी बतेसन में। रात रात भर घरे न लौटी सो मारे मजा बिछौने में। अरे चलो। कई प्याल लगत ते गोड़ से गुरी रे। अरविंद। हाँ। तुम्हारी कसम। तुम्हारी कसम। अरे प्याल लगत ते गोड़ से गुरी रे। अबला सन से बसाने लगे, हाँ बसाने लगे। और कैसे बसा रहे? हे राजा, अरे प्याल लगत ते गोड़ से गुरी रे, अबला सन से बसाने लगे, हाँ बसाने लगे। और कैसे बसा रहे? घर को बूढ़ो छोड़ के राजा राख पराई खाने लगे। प्याल लगत ते गोड़ से गुरी रे, अबला सन से बसाने लगे, हाँ बसाने लगे। घर को बूढ़ो छोड़ के सैया राख पराई खाने लेकिन भाई साहब, घर को घूरो छोड़ के। और का? राख तो खाई जाए, घूरो नहीं खाओ जाए। घूरो को खा। तो घरे तो अच्छो लगो, राख तो दुनिया खा रही, कहो दाऊ। सो घरे चाटत रहू करे, ना माने जाऊ करे। राख तो दुनिया खा रही। अच्छा। घूरो को नहीं खा। तो घर को खाओ ना घूरो। राख है तो घूरे में। अरे घूरो क्यों को नहीं खाओ जा। अच्छा। राख जांचार की खाई जा। खाया उसको। एक सुनो। सुनाओ। अरे पतो परो ना आतन जातन, कौन गैल हो जाती हो। पतो नहीं परे के किते हो कड़ गई। पारो पतो। अरे पतो परो ना आतन जातन, कौन गैल हो जाती हो गोरी जाती हो। दाऊ साहब, जीने दे दे चार बतेसा सो ओई घरे रुक जाती हो। और दाऊ साहब, और? अरे तरन तरन समझा लो ईखो। ए! अरे हटकी ना मानत मोरी। और समझाओ कैसे काम नहीं करे। अच्छा। समझाई में नहीं? अच्छा। अरे तरन तरन समझा लो ईखो, हटकी ना मानत मोरी। दाऊ साहब, और राते कौन छैल के संग किते करत रही बरजोरी। अरे कई घरन के करे बुलउआ, होली रही ते पटेसन में, हाँ पटेसन में, रात रात भर घरे न लौटी ससु, मारे मजा बिछौनन में। क्या बात है।